जय जोहार संगवारी हो, राम राम। तनुश्री जी ब्लॉग में आप सबो झन के स्वागत हे। तो जैसे कि आप मन ला पता होही संगवारी हो कि मैं हवं अभी कॉलेज में, देख सकते हो एदे। तो संगवारी हो, अभी मैम हा नहीं आए हवे, तो मैं सब झन टाइम पास करत हवे, तो आप मन ला देखात हवं मैं हा। चलो, अभी मैम नहीं आए हवे, तो सब झन मोबाइल चलात हवे एदे। एती एकर मन के वार्तालाप चलत सब झन के। संगवारी हो, देखो, ये भी मोबाइल चलाए में बिजी हवे सब झन। अभी मैडम नहीं आए, तो संगवारी हो, सब झन अभी मोबाइल चलात या फिर वार्तालाप चलत हवे। ओमन ना ब्लॉग बनाए करके देखत हवे संगवारी हो। अभी मोर संगवारी पढ़त हवे, बाकी सब झन मोबाइल चलात देख सकथो सब झन। अब मैं हा ब्लॉग बनात हव। तो संगवारी हो, मैडम अभी कॉलेज वाला पर बताइस हवे, तो अभी मैडम नहीं आए, तो ओकर ही इंतजार में हवन हमन ना। तो अभी आही तो ओकर बाद पढ़ाई ना, तो फिर पता चली का पढ़ात मैडम हा। तो अभी जूलॉजी वाले पीरियड हवे, तो अभी वो नहीं आए हवे, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हिंदी वाले सर पढ़ात रिहिस हवे एदे, थोड़ा बहुत समझाइस, ओकर बाद हमन पढ़ के निकलत हन मैं घर जाए बर। त अभी सब झन अपन बैग वैग पैकिंग करत हवे। त संगवारी हो, ये हमर क्लास के बाहर हरे बरामदा। त संगवारी हो, मोर ये ब्लॉग में लाइक, शेयर, कमेंट सब करहू। तो मिलथन अगले ब्लॉग में संगवारी हो।